देवता में हो गई। मीटिंग बैठ गई। अब मीटिंग कौना बात के बैठल कि आखिर धरती पर सत्य बात का बात। सब कोई आपस में मीटिंग करता, देवता लोग बैठ के धरती पर सत्य बात का बात। तो कोई कहता कि सत्य राम नाम सत्य, राम नाम सत्य, राम नाम सत्य है। राम के नाम तो बाद में सत्य है, पहले सत्य का है ही नहीं खजाना तू। तो हम तो उतने जानते रहे कि राम नाम सत्य है। तो एक जना वही में से डांट दे कि चुपा ई बात जानता रह के कहत रहे। ई बात भगवान भोलेनाथ अपना उमा से कहत रहले। ई बात भोलेनाथ उमा से कहत रहे। उमा कहो अनुभव में अपना असत हरि भजन जगत सब। जो सत्य है वो दिखाई नहीं देता, जो सत्य नहीं है वो दिखाई देता है। अब अतना मीटिंग देवता लोग में होता, अतले बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले। बीड़ा बजावत नारद बाबा आ गइले। के गीत पर गीत में गा दे। नारायण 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 नारायण। ई देवता लोग के मंडली कौना बात पर चर्चा करता। तो लोग कहल कि हमनी के सत्य पर चर्चा करता नहीं कि आखिर दुनिया में सत्य बात का बात। नारद जी पूछले कि का निर्णय भइल है। तो लोग कहल कि राम नाम सत्य है। नारद जी कहले राम के नाम तो बाद में सत्य है, हम उस सत्य के जानता नहीं जेकरा नाम के पहले सत्य लागल। तो लोग कहल कि के है। तो सत्यवादी राजा हरीश विश्वामित्र जी वही जब बैठल रहे कहले कि हम ए बात के ना माने। नारद जी कहले कि हमार नाम नारद है, हमार बात कबो रद्द ना होला। जे हमार बात ना माने ला ओकरा के हम बात मना दी। विश्वामित्र जी कहता है कि कैसे। नारद जी कहता है कि हम नहीं कहत, कहानी लोगवा कहता सगरे हो बाबी। राजा महान प्रजा महान हो, दुख भले होई है विधि लेखनी जहान हो। जी कहानी लोगवा सगरे हो जुबानी। विश्वामित्र जी का कहले नारद जी से प्रतिज्ञा कर दिले कि हम उनकर सत्य खराब कर देब। नारद जी कहले कि तारा से जीवन में उनकर सत्य खराब ना होई। अब विश्वामित्र जी चल देले सत्यवादी राजा हरिश्चंद्र जी के परीक्षा लेवे कि काश इनकर नाम झूठो के सत्यवादी बा आ कि सचहु में ई सत्यवादी। तो कइले का सपनवा देखले ना राजा, सपनवा देखले ना। अरे सुतल रहल हो भवनवा राजा सपनवा देखले। मुनि जी के मनवा के मनवा जनले। तो सपने में दिहले राजा पटनवा राजा सपनवा। विश्वामित्र बाबा चल दे तारे परीक्षा लेवे खातिर के सत्यवादी राजा हरिश्चंद्र जी के। आ
ताले ले बिहान हो गइल बा, सूरज के किरण निकल गइल बा। सत्यवादी राजा हरिश्चंद्र अपना घर से बाहर निकल के अब बैठो तारे, सोचो तारे कि हम जौन सपना देखले बानी कि बाबा हमरा भिड़िया के राजपटदान में मांगे लेके चल गइल बाड़े। लोग कहता कि ये महाराज सपना साच थोड़े होला, मुंह हाथ धोई खाना उना खाई। सत्यवादी राजा हरिश्चंद्र हरिश्चंद्र के सपना साच होई तबे हमरा नाम के आगे सत्य लगावल उचित। आ तले सपना रात में देखले बारे बाबा के आवे के इंतजार करता रे, तले विश्वामित्र बाबा भोर ही आ जाता रे। राजा कहता रे बाबा बड़ा देर को देनी। विश्वामित्र बाबा कहले कि हां देर कर देनी, साधु के भेष बना के रहले अपने भेष में ना देर कर देनी, लेकिन तहरा कुछ मन पड़ता राजन? हां बाबा मत का तो बाबा हम सपने में अपन राजपाट रुआ के दान दे देले बानी। कहले तब दान के बाद एगो दक्षिणा होला जौना के उपदान कहल जाला। जे दान करेला दान के बाद उपदान ना करेला ओकर सारा दान कइल व्यर्थ का दान के बाद उपदान कर सकेला? राजा कहले कि हां बाबा कर सकीले। तो कैसे? तो खजाना भरल बा हई सब हमर ले ली। आ जब अतना बात बाबा विश्वामित्र जी कहले कि बैठ धन जाते तहर बुधियो हेरा गई। कहत रह कि खजाना के मालिक हई हम, सपना में राजपाट दान को देले बड़ा हमरा के, तो दान को देले तो एकर मालिक हम भइनी कि तू भइल? तब बाबा रउआ भइनी। तो खजाना फेर तहार रहल कि हमार? तब बाबा राउर रहल। तो फिर उपदान तू एमे से देवे के काहे कहता रह? तो बाबा गलती हो गल का? हां गलती हो गल। तब हूं दान दे। तो कैसे दान देबो? तो अपना आप के बेच के तो कहां बेचबो? तो काशी जी में। तो काशी ऐसा नगरी हो कि उ धरती पर नहीं खे बसल ना, भगवान भोलेनाथ के त्रिशूल पर काशी नगरी बसल। अभी जो हमनी के 10-15 दिन जाके हम गरनी इनको के लेके गरनी है वहां जाके बाबा विश्वनाथ के नगरी में हमनी के दर्शन कइनी है जा जननी। बाबा विश्वनाथ के नगरी जोन बा भगवान भोलेनाथ के त्रिशूल पर बसल बा। अब कहत रे कि बाबा हम अपना आप के बेच के दे बरुआ के उपदान, लेकिन दे अब देखी बेचाए खातिर चल देता लोग के कहां पर रहता? वही जा रहा बेचाए खातिर चल देता रे के सत्यवादी राजा हरिश्चंद्र आ उनकर मेहरारू जेकर नाम रहे सभ्या आ उनकर एगो बेटा रहे जौना के नाम रहे रोहित। तीनों प्राणी लोग काशी जी में जाता लोग बेचाए खातिर, बाबा के उपदान करे खातिर। लइकवा छोटे चकबा रास्ता में जब चलता लोग, जब कुछ दूर गइल बा लोग त लइका के गोर में फोड़ा उठ गइल बा, पैदल चलल जात लइके रोत आंख से आंसू गिरता। आ माई से कहता कि ये माई अरे गोर में उठल फोरा हो गोरा आ ले लना रे माई, गोर में उठल फोरा हो गोरा ले लना रे माई। माई गोदी में उठा ले बड़ी। अब पहुंच गल बा लोग काशी जी में बेचाए खातिर। आ वहां जाके जान तनी के तरह करता लोग के तरह जे तरह तुरहीन हमनी के गांव में आके बैर ना बेचेला, चाहे आम ना बेचेला, चाहे चूड़ीहारी चूड़ी ना बेचेली, ओही देखी राजा होके काशी में बेचाए खातिर जाके वो डाक करत रे, चिल्लात रे, कहत रे लो रे दास, लो रे दास। अपना आप के बेचत रे। रानी कहत रे कि हई देखो जे राजा रहल हो, जे राजा के अर्धांगिनी रानी रहली हो, आज ओकर दशा हइसन होखे के मन में सोचत रे कि जौना मोर पर खड़ा बानी ए मोर पर से हम केने जाए, हमार जी केने जाई, हमार लइकवा केने जाई, कोनो गारंटी नहीं खे। बेचारी माथ पर आंचल धइले बाड़ी, अपना राजा जी से कहत रे कि ठहरी तनी देखे दी अरे सुरतिया ए राजा जी
अब फेरू कब होई मुलाकातिया रे राजा सुन के एगो पंडित जी रास्ता धोके जात रह तले पंडित जी कहले कि रोको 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 हमरा घरे त आदमी के काम बरले बा त तीनों प्राणी जहां खड़ा रहे लोग जाके राजा से कहत रहे हमरा एगो लौड़ीन के काम बा लौड़ीन ओकरा के कहल जाला जे घर में काम रे देख करेला पंडित जी कहले कि हमरा घर में एगो लौड़ीन के काम बा कहले ले जाई त कहले कतना में बेचबो तो राजा कहले कि बेचाई ना ई बन्हकी रखाई तो कतना जगे तो 1000 शरण में कहले कि ठीक बा रानी के पंडित जी अपना साथे ले जाता रहे आ तले जो रोहित बेटवा छोटका रहे माई के आचर धोले तो वो पीछे पीछे जाए लागता पंडित कहले हम खाली गाय के खरीद ले बनी गाय के बच्चा के ना राजा के मेहरारू कहत तारी कि पंडित जी जहां गैया जाई वही जानू गैया के साथे साथे बछड़ुओ जाई पंडित जी फिर बाद में सोचले कि चलो हमरा एगो घर में लइको के काम बा हमर मलकिनी पूजा पाठ करली त फूल लोड़ के ले आई अब वह पंडित जी के साथे जाते देखी समय कैसन आ गए बड़ा सुंदर कवि वो गाना लिखल है आरे दासी बन गईली हो अरे दासी बन गईली अब जकरा रहे हने को दास और दासी रानी खुद ही दासी बन गई खंड नहीं अखंड जमी पर रहे जेकर अधिकार खंड नहीं अखंड जमी पर रहे जेकर अधिकार कहां गईली सोना चांदी अपरंपार भंडार उ रानी खुद ही दासी बन गईली तब बेरा पर मिले ना बबुआ के रोटी बासी उ रानी खुद ही दासी बन गईली दादाई हो दादा रानी चल गई पंडित जी के यहाँ लौड़ीन के रूप में खटतारी रोज लइको फूल लोड़ के मलकिनी के लेके देता पूजा पाठ करे खातिर अब तले एने का राजा सत्यवादी हरिश्चंद्र के लोग खरीदता के काशी के एगो बनल ठनल डोम है और हे डोम कहता रे हमरा त आदमी के काम बा चल हम तोरा के ले चलतनी अपना लोगे पहले ही बताओ तोर नाम का तई कहत रे कि ना सत्यवादी राजा हरिश्चंद्र जब बहुत टेढ़ा नाम बा तोर बहुत टेढ़ा नाम बा इतना बड़ नाम कह के तोरा के पुकारल जाई रे त मालिक का नाम रही हमारा त तोर नाम आज से रही हरिया सत्यवादी राजा हरिश्चंद्र से उनकर नाम उनकर डोम एगो रख देलक हरिया कहले कि मालिक नाम त हरिया त ठीक बा मालिक नाम हमार हरिया रही काम बताई हमार काम का बा त काम तोरी है बा कान हाथ में लाठी ले ले कान पर कमरा धर आ चल निकल योते श्मशान घाट में त मालिक बुझा जाके हम का करब त जाके वो जा कर लेवे के बा कर बिना कर के एगो लाश ना जरे के चाही कलकिया मालिक कोनो परिवार के लाश आ जाए तब ओही जा काशी के डोम डटल कलक ड्यूटी होला परिवार के लाश खेचा चाहे सार के लाशों खेता पहू के लाशों खेता यूपी के लाशों खेता चाहे बिहार के लाशों खेता बिना कर के एगो लाश ना जरे के चाहे समय कैसा ना गले माली हरिया हो गईले हो राजा हरिया हो गईले तो बरसल पति बदरिया राजा करिया हो गईले
समय हंसा दी समय रोआ दी जिया दी मुआ दी हो सब कुछ छोड़वा दी बाकी जन लेना सतवा दी। हेलो कैले डोम के घरे नौकरिया राजा हरिया हो अभी है सत्यवादी राजा हरिश्चंद्र को डोम के घरे नौकर बन के खटताड़े और उनकर रानी पंडित जी नौकरानी बन के खटताड़ी। रोज के तरह पंडित जी के मेहरारू के पूजा करे खातिर राजा के लइका फुलवारी में से फूल लोड़ के ले आवस तो पंडित जी के मेहरारू पूजा करस। रोज इहे आना जाना लागो रहे ताले संयोग देखी एक दिन अचानक रोहित के सांप काट लेता। फुलवारी में जब फूल लोड़े खातिर बोले बड़े तले नीचे से सांप काट लेता। जब सांप काट लेता तुरंत लड़का मूर्छित हो जाता। मूर्छित होकर फुलवारी में गिर जाता। तले ओकरा साथे जाता ना लड़का खेले वाला रहले स उ जाके कहता रे सर रोहित के माई से अरे लौड़ी रे घर में बैठल बारे जाके तोरा लड़का के फुलवारी में सांप काट लेबे जो। अब ओजा से रोहित के माई गिरत परत आचरा सहारत बिटोरत गोल बारी फुलवारी में देखत तारी त लड़का गिरल बा। कहतारी बेटा बेटा बोलत काहे नहीं तले बेटा तो गाज फेंक के मर गल बड़े फुलवारी में। माई रो तारी आंख से आंसू गिरता। आही माई रोवे मोहतरिया ये बबुआ काहे बोलत नहीं लइका बेचारा प्राण त्याग देले बा। गरीबी परिस्थिति ऐसन बा हो जवा परिस्थिति गरीब हेलो गरीबी परिस्थिति ऐसन बा। माई अपना लइका के गोदी में उठा के आ ले जा तारी कहां घाट पर दाह संस्कार करे खातिर। आ संजोग से वही घाटवा पे पहुंच जाता री जब ना घाटवा पर सत्यवादी राजा हरिश्चंद्र डोम के नौकर बन के कर लेते रहले। आ तले रानी अपन बेटा के लेके पहुंचल बाड़ी। राजा से कहतरी कि हे स्वामी ई राउर लइका हवे इनकर दाह संस्कार करी कहत सत्यवादी राजा हरिश्चंद्र हमार लइका होके तो चाहे रिश्तेदार होके तो यूपी के लाश होके तो है बिहार के लाश होके पाहुन के लाश होके सार के लाश होके हमरा मलिकार के कहना बा कि बिना कर के एगो लाश ना जोरे के चाहे तो हमर बेटो हवे तो का हो मालिक के आदेश के उल्लंघन नहीं कर सको। जब ले तू कर ना देबू ताले ले हम ए लइका के दाह संस्कार नहीं कर। रानी सभ्या कहतरी कि ये स्वामी राउरे नु बेटा हवे इनका मुंह में आगे दी दाह संस्कार कर के ना जब ले कर ना देबू ताले ले तहरा लइका के मुंह में हम आगे दे ही नहीं की सकत। समय कैसन बा बेचारी फुट फुट के रोतारी कहतरी कि ये स्वामी हमरा लगे तो कफन किने के पैसा ना रहल जौन की साड़ी के फाड़ के कफन बना के लइका के लाश के लपेट के लेके आइल बनिए तो गोरुआ सारा परिस्थिति देखते हुए कहतनी कि बिना कर के लाश ना जरे अरे फाड़ी के सारी अरे बनवनी का भाना
ले लो ए विधाता के तना लेबो इम्तिहानवा अधर से तपले बानी तनवा हो सजना बलिकार का हर जगह जो चल बा राजा हेलो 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 कहानी हो जगह जो चल बा राजा के बेटा के ना संस्कार होता राजा के मेहरारू रानी अपना बेटा के लेके आयल बाड़ी राजा सब मुसीबत देखो तारे जानो तारे तब लाश में आगे निकल दे कहता रे बिना कर के ना जरी रानी सोचा तारी अगर जो बबुआ के लाश पर जवन हम कफन ओढ़ले बानी अगर जो लाश पर से हम कफन के राजा के कर देतानी त हमरा बबुआ के लाश सुधार हो जाएगी आ जो अनाधा साड़ी से हम अपन बदन तोपले बानी अगर जो साड़ी फाड़ के देतानी त हमर बदन उघाड़ हो जाएगी आखिर हम धरी पक्का करी कुछ बुझात नहीं थे लेकिन कहली कि जब स्वामीनाथ बिना कर लेले ना जरे दिहन हमरा बबुआ के तो कहली का चरसे चुनरिया चोहली कर दे फोड़े से और जीव घर हो चरसे चुनरिया चोहली दीदी अरे दीदी हम पार हो हेलो हेलो ताले ले डोले लागल धरती डोले लागल आसमानवा ओ भवे से अपने बनी तनवा हो सजनवा ऐसे सोचली कि हम अपने बदन पर से कपड़ा फाड़ के भले हमार बदन उघार हो जाओ लेकिन लड़का के कर दे हम जैसे हेलो हेलो जैसे सोचली कि हम अपन सरिया फाड़ी ताले धरती डोले लागल आ सारा देवी देवता लोग ही जे प्रकट हो गए लोग कहता कि हां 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 रोका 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 तहरा साड़ी फाड़ला के जरूरी नहीं है ना ए राजा तहरा कर लेला के जरूरी नहीं है ई हमनी का परीक्षा ले तरनी हता कि तू सच में सत्यवादी बारो कि खाली तहर नाम में सत्यवादी हो लेकिन आज तू परीक्षा में पास हो गइल आखिर तू बोला हमरा से मांगल का चाहता रहा बोला जय हो रानी सफिया जैसे सोचली कि हम अपन साड़ी के फाड़ के आ लइका के कफन ना फाड़ के कर के बदले अपन हई शरीर दे दी ताले देवी देवता लोग प्रकट होइल कहता हां रानी हां तारा साड़ी फाड़ला के जरूरी नहीं हमनी के तहर परीक्षा लेत रहनी है राजा तहर परीक्षा में पास भइले आ ए राजा बोला तोरा आखिर चाहि त का चाहे तू का हमरा से मांगल चाहता रहो राजा साहब कहले कि आज ले हम कोई से कुछ मांगले नहीं लेकिन आज हम मांगतानी का मांगतानी कि जवन परीक्षा आज रहुआ हमरा साथे लिहनी है ई आवे वाला समय में कोनो व्यक्ति के साथ ऐसा परीक्षा रहुआ समय मत ले ना तो सतयुग के बात है सतयुग में सत्यवादी राजा हरिश्चंद्र बाड़े परीक्षा में पास हो गईले हैं भुलाइलो कलयुग में अगर जो परीक्षा ले हम तो घर परिवार लोग तरफ तरफ के मर गए तो रिक्वेस्ट करने बाकी जोन परीक्षा हमरा साथे लेनी आवे वाला समय में कोनो व्यक्ति के साथ मतलब ना तो होई का धस गई है धरती धरवा डूबी है नली में सतयुग में हो रहे कैसे अब जे रोहित बेटा उनकर मर रहले तुरंत जी गईले राजा से जौन बाबा विश्वामित्र जी राजपाट मंगले रहे तुरंत रिटर्न कर देले तो वही कहानी बन हेलो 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 सत बाप का बाबा तो वही घड़ी सत्य
घोषित कर देवल गइल कि सत्य खाली राम नाम ही ना, सत्य एक व्यक्ति भी बारे जेकर नाम इतिहास के पन्ना में दर्ज हो गइल, सत्यवादी राजा हरीश। तो प्रेम से बोली सियापति रामचंद्र की। एगो हमनी का अंतिम संस्कार में आयरनी हो जा।